कर भला तो हो भला। आवव ये स्टोरी से कुछ सीखे के कोशिश करथन। एक राज्य में एक फेमस राजा रिहिस हवय, जो प्रसिद्ध रिहिस हवय दान दे के वजह से अउ अपन व्यवहार के वजह से। ओखरे सेती ओखर प्रजा मन भी ओला बहुत ज्यादा मानत रिहिस हवय। लेकिन वो कभी भेदभाव नहीं करत रिहिस हवय। वो अपन राज्य के कोई प्रजा हो या कोई दूसर राज्य के प्रजा हो, वो सबके सेवा करत रिहिस हवय। अब एकरे वजह से ना ओकर ख्याति पूरा आसपास के राज्य में भी फैल गे रिहिस हवय। अब वही पड़ोसी राज्य में एक मान सिंह नाम के राजा रिहिस हवय, जो राजा राम सिंह से बहुत ही ज्यादा ईर्ष्या करत रिहिस हवय। अब वो ईर्ष्या की वजह से एक दिन एक षड्यंत्र रचथे अउ राजा राम सिंह के राज्य में हमला घलो कर देथे। जब हमला होथे, त राजा राम सिंह ना हार जाथे मान सिंह से, अउ जंगल जंगल भटके बर लग जाथे। लेकिन फिर भी ओखर जो ख्याति प्रसिद्धि में थोड़ा से भी आँच नहीं आवय, जेखर वजह से राजा राम सिंह के ईर्ष्या अउ ज्यादा बढ़ जाथे। अउ एक अउ फैसला लेथे ओहा, अउ राज्य में पूरा घोषणा घलो करवा देथे कि जो राजा राम सिंह ला पकड़ के लाही, ओला मैं सोने के 100 सिक्का दूहूँ। अब सब झन प्रजा मन लग जाथे ये ढूंढे में, लेकिन राम सिंह राजा जब जंगल में भटकत रहिथे, तो ओला एक राहगीर मिलथे। अउ राहगीर ह राजा राम सिंह से राम सिंह के राज्य जाए वाला रास्ता पूछथे। अब जो राम सिंह राजा अचंभा पड़ जाथे कि ये राहगीर हे, वो राजा राम सिंह से आखिर मिलना काबर चाहत हे। त राहगीर से पूछथे राम सिंह जो राजा रहिथे वो ह, तो फिर राहगीर बोलथे कि मोर बेटा के तबीयत बहुत ज्यादा खराब हे अउ मोर पास जितना धन रहिस हे, मैं एखर सेहत में लगा चुके हूँ, लेकिन फिर भी ठीक नहीं हो पात हे। तो मैं राजा राम सिंह से मिलना चाहत हूँ। मैं सुने हूँ कि वो दान देथे, मैं ओखर से दान लेना चाहत हूँ, ताकि मैं अपन बेटा के अच्छा से इलाज कर पाऊँ। अउ राजा राम सिंह वो राहगीर ला लेके चले जाथे मान सिंह के दरबार में। अउ वहाँ पे वो बोलथे वो कि ये जो राहगीर हे, वो मोला पकड़ के लाहे। ते वो घोषित करे रहेस ना कि अगर कोई ह मोला खोज के लाही, त ते ओला 100 सोने के सिक्का देबे, त एला 100 सोने के सिक्का दे दे, काबर कि ये मोला पकड़ के लाहे। तो जो राजा राम सिंह रहिथे ना, वो ओला अपन आप में बहुत ही शरम आथे। वो सोचथे कि जेन इंसान ला मैं ह एखर बर इतना बर्बाद करे बर सोचे हूँ, वो इंसान तो इतना भला आदमी हे जो दूसर के मदद करथे। त जो राजा राम सिंह रहिथे, वो सुधर जाथे, एकदम अच्छा राजा बन जाथे, अउ राम सिंह बताए हुए रास्ता में ही चलथे वो ह। त ये स्टोरी से हमला सीखे बर मिलथे कि जब हमन ककरो अच्छा करथन ना, त कोई हमर कतनो बुराई करे के बारे में सोचे, हमर कभी बुरा नहीं हो सके। तभे तो कहिथंव, कर भला तो हो भला। जय जोहार।